जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के सरकारी दफ्तर आज ले 7 दिन बंद, कर्मचारी नइ करही काम, शिक्षक घलो हड़ताल म, केंद्र के समान भत्ता दे के करिन मांग। बिलासपुर म भिखारी ह बचाइस उफनती नदी म फंसे लइका मन के जान। बिलासपुर म तेज बहाव म फंस गे रिहिस चार लइका, अधेड़ कूदिस और बचाए कर ले आइस। देश के 15वीं राष्ट्रपति चुनी गईस द्रौपदी मुर्मू आज लिस गोपनीयता के शपथ। पीएम मोदी पूर्व सांसद हरमोहन सिंह यादव के पुण्यतिथि बर होए वाले कार्यक्रम ला करही संबोधित। शिक्षक भर्ती घोटाला म अरेस्ट मंत्री पार्थ चटर्जी के करीबी अर्पिता मुखर्जी स्पेशल कोर्ट म आज होही पेश। काली फिल्म के डायरेक्टर बोलिन, मोर फिल्म स्त्री विरोधी अउ निरंकुश लोगन बर आक्रामक हे। बाराबंकी म हुए हादसा ऊपर जेपी नड्डा ह जताइस संवेदना, दुर्घटना म गइस आठ लोगन के जान। बिहार के सीएम नीतीश कुमार राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के शपथ ग्रहण समारोह में नइ होइस शामिल। भारत पाकिस्तान बॉर्डर के चौकी ऊपर तैनात बीएसएफ के सब इंस्पेक्टर ह खुद ला मारिस गोली। कोरोना के 16,000 ले ज्यादा नवा केस आइस सामने, कल 16.8 फीसदी रहिस कम। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।